भैया, आज अंडा खाए के अड़बड़ मन चलत हे। त मैं का करंव, जा खा। वही तो बात हे। का ही बात हे? मोला अंडा बनाए ला नइ आवय। तोला अंडा बनाए ला नइ आवय, त मैं कोन हाथ ले बनाहंव? तेन त मत बना, मोला बता दे कइसे बनाथे। नानक लइका अस बे, जेन तोला अंडा बनाए सिखोहूं मैं ह। अइसना झन कहि न गा, तोर पांव परत हंव गा, त कुछ झन कर दे। वही में बइठ के बताबे बस गा। ए टूरा ल का बतांव मैं ह। चल बे। ए, अंडा खाबो रे। अबे चुप चल, तें मारथंव जबरा टूरी। हव ले चल। मया करथंव मैं तोला। जरा धीरे मार मोला नैना के बाण। ए देई देवो मोला दे दे मया, मांगत हंव मंगनी। हाँ, अब ले बता, पहिली करहइया ला मढ़ा। मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे। अउ हीटर ला कोन जलाही? मैं आके जलाहूं? नहीं, नहीं, मैं जलात हंव। कइसे नइ जलत हे गा? अरे बटन ला तो चालू कर ले मोर भगवान। तोर बाबा ही चालू करे। हाँ, ले न कहत हंव, का हे ना, थोड़ा भूल चूक होथे। मारहा कहीं पट जा देबे। अइसने मत कहि कर निपोर। हाँ, अब ले का करंव? हाँ, अब ओमा डाल दे थोड़ा तेल। का तेल डालंव? नारियल तेल डाल दे। हाँ, ले। अरे मोर भगवान, खाए के तेल डाल रे, खाए के। तहीं त अभीचे नरियर तेल डाले ल कहेच निपोर। का भाई, एखर अक्कल हरे? का कहेच गा? अरे कुछु नइ कहे मोर भगवान। हाँ, अब का करंव? हाँ, अब तेल के गरम होय से पहिली एक कटोरी ले। हाँ, ए ले, ले ले कटोरी। अब ओमा डाल दे प्याज। अरे मोर भगवान, काट के डालना हे। अच्छा, अच्छा, छत्तीसगढ़ में टूरा काबर पैदा होय हवय? हाँ, अब अंडा ला फोड़ दे, कटोरी में डाल दे। तोरे मया के गोरी बंधना में मैं हा अइसे बंधा गे। नीली नीली, नीली नीली, नीली नीली, है तो नीली नीली। आना बइठाहूं तोला ट्रैक्टर मा वो। अब ओमा डाल दे हल्दी। अब ओमा डाल दे हल्का से मिर्चा अपन स्वाद के अनुसार। अब का करंव? नमक ला कोन डालही? भगवान एक डालही। हाँ, ले डारा तो। अब का करंव? अब ओला अच्छा से फेंट दे। आय? फेंट दे। बने जोर से बोल ना निपोर। अरे मोर भगवान, फेंट दे। अतरे पापी साले दोगला टूरा, ऐसी की तैसी। फेंट दे, पूरा अंडा फेंक दे। भाग बे। हाँस दिसे।